नमस्कार। आप लोग के रिपोर्ट में बतावे जा रहल बानी के मनी मिराज के एगो नया गाना आ चुकल बा। भोजपुरी के सुपरस्टार कॉमेडियन बिहार यूपी के पब्लिक के दिल पर राज करे वाला और अपने कॉमेडी अंदाज से लोगन के हंसा हंसा के पागल बना देवे वाला मनी मिराज के जोड़ी वनु द ग्रेट के साथ बहुत पसंद कइल जाला बिहार यूपी में। और भोजपुरी इंडस्ट्री में ए लोग के एगो अलग ही ऑरा और एगो अलग ही फैन बेस बा। ई जोड़ी एक बार फिर से आप लोग के बीच में लेके हाजिर बा एगो नया गाना, जौना गाना के नाम बा फूल और कटोरा। गाना के नाम ही कुछ यूनिक बा, काहे कि जब भी कुछ करे ला लोग तो कुछ यूनिक, कुछ अलग, कुछ जबरदस्त, कुछ नया बनावे ला लोग के पब्लिक देखे पे, सोचे पे, सुने पे मजबूर हो जाले। जी भैया, तो एक बार फिर आप लोग के दिमाग और दिल पे राज करे खातिर आ चुकल बड़े मनी मिराज वनु द ग्रेट के साथ उहे पुरानका जोड़ी के लेके एगो नया गाना फूल और कटोरा, जौन की पम्मी रिकॉर्ड पर गाना रिलीज हो गइल बा। और नीचे डिस्क्रिप्शन में भी आप लोग के लिंक दे दे बानी, वो गाना के देखी जा, सुनी जा और नीचे कमेंट सेक्शन में राय जरूर देम जा कि गाना कैसन बा, सही बा, गलत बा। जैसा राय देम जा उ लोग आप लोग के कमेंट पढ़ के वो चीज पे सुधार करी जा, और वो लोग के अगर अच्छा बड़ाई करम जा तो लोग के और उत्साहित हुई लोग और बढ़िया बढ़िया भोजपुरी में काम करी लोग। जी भैया, तो बता दिए गाना में चांद जी गाना के गईले बड़े और शिल्पी राज के साथे गईले बड़े। जी भैया, चांद जी और शिल्पी राज मिल के गाना के गईले वालो, जेमे मनी मिराज और वनु द ग्रेट के जोड़ी जबरदस्त लाग रहल बा। पूरा हाई फाई लोकेशन में दिल्ली के अंदर ही पूरा लगातार शूटिंग कइल गइल बाटे। बहुत जबरदस्त गाना लाग रहल बा, लिरिक्स भी जबरदस्त बा, काहे कि लिरिक्स के आर्यन मेहताब लिखले बड़े, म्यूजिक अंकुश कुमार दिले बड़े। वीडियो भी बहुत ही शानदार बा, काहे कि वीडियो डायरेक्टर पवन पाठक बाड़े, कोरियोग्राफर गुलाम हुसैन बाड़े। पम्मी रिकॉर्ड पे गाना रिलीज हो चुकल बा फूल और कटोरा के नाम से। और नीचे डिस्क्रिप्शन में भी आप लोग हम लिंक दे देम, जरूर ये गाना के देखी जा, सुनी जा और बताई जा कैसन बा, कैसा लगल रिपोर्ट नीचे कमेंट सेक्शन बताई जा। इसे भोजपुरी के ताजा तरीन खबर जाने खातिर अपन चैनल के सब्सक्राइब कर लीजा। जय भोजपुरी, एक ताब बना के रखी जा।